बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। इस्लामिक नॉलेज इन हरियाणवी चैनल के साथ आपका भाई अली हसन मीर मलक हाजिर खिदमत है। आज हम हज़रत दानियाल अलैहिस्सलाम का वाक़या लेकर हाजिर हुए हैं। इब्ने अबी दुनिया रहमतुल्लाह अलैह अपनी सनद के साथ अब्दुल्ला बिन ई हज़ल से बयान कर रहे हैं कि बख्त नसर ने दो शेर पाल रखे थे और उनमें एक कुएं के अंदर रख रखा था। फिर वो दानियाल ने कैद करके लाए और उस कुएं में शेरां के आगे डाल दिया। उन शेरां ने उन तै कुछ कोनी किया। दानियाल वाड़ा जितना अल्लाह ने चाह्या ठहरे। फिर दानियाल तै आम लोगां की तरह खाण पीण की चाहत और ज़रूरत महसूस हुई। अल्लाह ताला ने शाम के इलाके में अरमिया नबी की तरफ वही करी कि दानियाल के लिए खाण और पीण का इंतज़ाम कर। उनने कहा, अल्लाह, मैं बैतुल मुकद्दस में, अर्ज़ मुकद्दसा बैतुल मुकद्दस में हूँ और वो दानियाल इराक के शहर बाबल में। इसके लिए खाण का मैं कुकर इंतज़ाम कर सकूँ? अल्लाह ताला ने वही करी कि मेरे हुक्म के मुताबिक तैयारी कर, वाड़े तक तन्नै तेरी तैयार शुदा चीज़ां नै पहुँचाणा म्हारा काम। उनने तैयारी करी। अल्लाह ताला ने फरिश्ते तै भेजा जिसने उस तै उसकी तैयार करदा चीज़ां समेत कुएं में पहुँचा दिया। तो दानियाल ने कहा, तू कौन है? उसने कहा, मैं अरमिया हूँ। उसने कहा, किस तरह आया? क्या तेरे रब ने मेरे तो तेरे धोरै भेजा? क्या कि मेरे रब ने मेरे तो याद करया? क्या हाँ। दानियाल ने कहा, सारी तारीफ अल्लाह के लिए है जो अपने याद करण आल्यां ने नहीं भूलता। सारी तारीफ अल्लाह के लिए जो हर उसका जवाब देवा है जो उस तो उम्मीद वाबस्ता कर। सारी तारीफ अल्लाह के लिए जो किसे ने सुपर्द नहीं करता, जो उस पर एतमाद करा वो किसी और के लिए नहीं छोड़ता। सारी तारीफ अल्लाह के लिए जो एहसान का बदला एहसान के साथ देवा। सारी तारीफ अल्लाह के लिए जो म्हारी परेशानी के बाद म्हारी तकलीफ दूर करा। सारी तारीफ अल्लाह के लिए जो म्हारी हिफाजत के वक्त हिफाजत करा, जब म्हारी बदअमालियाँ की वजह तै म्हारा गुमान बुरा हो जावा। सारी तारीफ अल्लाह के लिए जो उस वक्त भी उम्मीद पर कायम रखा जब असबाब और ज़राए म्हार तै दूर हो जावा। अबुल आलिया रज़ी अल्लाह ताला अन्हु बयान करा कि जब हमने तस्तर शहर फतह करया तो हमने हरमज़ान के बैतुल माल के करीब एक मुसहफ भी रखा मिला था। मुसहफ हमने उमर खत्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु तो भेजा। आपने उसके लिए काब रज़ी अल्लाह ताला अन्हु तो बुलाया तो उसने अरबी ज़बान में इसतो मुंतकिल कर दिया। फिर अरब में तै सब तै पहले इस तै पढ़या, मन्नै इस तै कुरान की तरह पढ़या। रावी के वहाँ मन्नै अबुल आलिया रज़ी अल्लाह ताला अन्हु तो पूछा, इसमें के था? के इसमें थारे हालात, मामलात और थारे कलाम के लहजे और आइंदा पेश आने वाले तमाम हालात और वाक़यात हैं। मन्नै कहा, तन्नै आदमी मैयत के साथ के करया? उसने कहा, हमने दिन के वक्त अलग 13 कब्र खोदी, जब रात हुई तो हमने उसको दफन कर दिया और सारी कब्रां तो बराबर कर दिया ताकि हम उसकी कब्र पोशीदा रख सकां और लोग कब्र खोदण की कोशिश ना करा। मैंने पूछा, वो उससे के उम्मीद रखा? उसने कहा, आसमान उन तै बारिश रोक लेवा था, वो उसकी चारपाई सामने ल्यावा थे, उन पर बारिश बरसा दी जावा थी। मैंने कहा, थारा इस आदमी के बारे में के ख्याल है? उसने कहा, इस तै दानियाल अलैहिस्सलाम कहा जावा। मैंने पूछा, थारे ख्याल में इसके मुताबिक कद फोत होया? उन्हें कहा, 300 साल पहले। मैंने कहा, इसके जिस्म का कोई हिस्सा भी तब्दील नहीं हुआ? इसने कहा, गुद्दी पर कुछ बाल तब्दील हो गए, क्योंकि ज़मीन अम्बिया अलैहिस्सलाम के जिस्मां ने बोसीदा नहीं करती और दरिंदे भी इन्हें नहीं खाते। अबुल आलिया तक मज़कूरा रिवायत सनद सही है, लेकिन इसकी तारीख़ विलादत महफूज और 300 साल पहले की है, तो वो नबी नहीं हो सकता, बल्कि वो एक नेक आदमी है, क्योंकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ईसा बिन मरियम के दरमियान में कोई नबी और रसूल अल्लाह ताला ने नहीं भेजा। सही बुखारी में इसकी सराहत मौजूद है। आपके और ईसा अलैहिस्सलाम के दरमियान 400 साल का वफ़्का है। बाज़ ने 600 साल, बाज़ ने 620 साल बयान करया। हो सका है कि दानियाल अलैहिस्सलाम की तारीख़ वफ़ात 800 साल पहले की हो। अगर वो हकीकत में दानियाल है तो फिर यो अरसा मुनासिब लागा। ज़्यादा करीन क़यास यो है, क्योंकि फ़ारस के बादशाह ने उस तै पकड़ के कैद में घेर दिया था। अबुल आलिया रज़ी अल्लाह ताला अन्हु तक या सनद सही है। सनद में मरवी है कि दानियाल की नाक जो है एक बालिश लांबी थी। अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला अन्हु जैद सनद तै मरवी है कि उसकी नाक एक हाथ लांबी थी। इस लिहाज से एहतमाल है कि दानियाल उस ज़माने में भी पहले किसी दौर के अम्बिया अलैहिस्सलाम में को है एक नबी, वल्लाह आलम। अबू बकर बिन अबी दुनिया रहमतुल्लाह अलैह ने किताब अपनी एकामिल कबूर में अबुल अशअथ एमरी तै बयान करया कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि दानियाल ने अपने रब तै दुआ करी थी कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत मन्नै दफन करा। जब अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह ताला अन्हु तस्तर शहर फतह करया तो उन्हें एक ताबूत में दानियाल अलैहिस्सलाम तै पाया। उसकी रग बिल्कुल सही हालत में थी, उनमें खून जारी था। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जो शख्स दानियाल की कब्र बणावैगा उसनै जन्नत की टिकट। इसकी कब्र के बारे में इतला देण आले नै हरकूस कह्या जावै। अबू मूसा रज़ी अल्लाह तआला अन्हु, जब उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु तै लिख कै दानियाल के मुतल्लिक आगाह करया, तो उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु जवाब में लिख्या कि दानियाल तै दफन कर दे और हरकूस तै मेरी तरफ भेज दे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नै इस तै जन्नत की खुशखबरी दी है। या रिवायत इस सनद तै मुरसल है, इसका महफूज होणा महल्ले नज़र लागै, वल्लाहु आलम। फिर इब्ने अबी दुनिया नै अपनी सनद के साथ बयान करया कि अबू मूसा नै दानियाल के साथ एक मुसहफ और मटका भी पाया, जिसमें चर्बी, दिरहम और एक अंगूठी थी। अबू मूसा रज़ी अल्लाह तआला अन्हु उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु तै इनके मुतल्लिक तफसील भी लिखी। उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु नै जवाब लिख्या कि मुसहफ और कुछ चर्बी म्हारे धोरै भेज दे और अपने इलाके के मुसलमानां नै हुक्म दे, वो चर्बी के साथ सेहतयाबी हासिल करें। दिरहम लोगां में तकसीम कर दे और अंगूठी हमनै तेरे तै नफल के तौर पर दे दी, तू आ अपने धोरै रख ले। इब्ने अबी दुनिया रहमतुल्लाह अलैह नै एक और सनद तै बयान करा, जब अबू मूसा रहमुल्लाह नै उस तै पाया, लोगां नै आप तै आगाह करया कि यो दानियाल अलैहिस्सलाम है, तो आपके साथ भाकुर पा ली और चुम्मी दी और हज़रत उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु की तरफ खत लिख कर सूरत हाल तै उन तै आगाह करया और बताया कि उनके करीब तै 10,000 चांदी के सिक्के मिले हैं, ज़रूरतमंद ओड़ तै कर्जा ले जाएं, अगर वो कर्ज वापस कर दें तो ठीक रहें, वरना बीमार हो जाएं। उनके धोरै एक संदूक रख रहा। जनाब उमर नै हुक्म दिया रज़ी अल्लाह तआला अन्हु नै, पाणी और बेरी के पत्तां के साथ इन तै गुस्ल दिया जा और कफन पिन्हा कर दफन कर दिया जा और इनकी कब्र पोशीदा रखी जा, किसे नै इसका पता ना चलै। माल के बारे में हुक्म करा कि इसे बैतुल माल में जमा करा दो और संदूक मेरी तरफ रवाना कर दो और अंगूठी अबू मूसा रज़ी अल्लाह तआला अन्हु तै अता कर दी। अबू मूसा रज़ी अल्लाह तआला अन्हु तै रिवायत है कि उननै चार कैदियां तै हुक्म दिया, उननै एक नहर खोदी, फिर उनके दरमियान में कब्र खोदी, फिर चारों कैदियां की गर्दन उड़ा दी। अबू मूसा रज़ी अल्लाह तआला अन्हु के सिवा दानियाल अलैहिस्सलाम की कब्र तै कोई भी शख्स वाकिफ नहीं था। इब्ने अबी दुनिया रहमतुल्लाह अलैह नै अपनी सनद के साथ अबू जिनाद रहमतुल्लाह अलैह तै बयान करा कि मन्नै अबू बरदा बिन अबी मूसा अशअरी रज़ी अल्लाह तआला अन्हु के बेटे के हाथ में एक अंगूठी देखी, जिसके नगीने पर दो शेरां की तस्वीर थी और उनके दरमियान एक आदमी था। दोनों शेर उस शख्स के पाँव चाटण ला रहे थे। अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु नै कहा, यह उस फौत शुदा शख्स की अंगूठी है, जिसके मुतल्लिक इस इलाके के लोग कहवैं कि वो दानियाल अलैहिस्सलाम। हज़रत अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह तआला अन्हु नै उन तै दफन करते वक्त यह अंगूठी उनके करीब तै हासिल करी थी। अबू मूसा नै इस बस्ती के उलमा तै इस अंगूठी के नक्श के मुतल्लिक पूछा तो उन्नै बताया कि दानियाल अलैहिस्सलाम जिस मुल्क में पैदा होए, वाड़ै के बादशाह के धोरै नजूमी आया और उन्नै कहा, एक बच्चा पैदा होगा जो तेरी बादशाहत नै तबाह बर्बाद कर देगा। बादशाह नै कहा, अल्लाह की कसम, उस रात जो भी बच्चा पैदा होगा उस तै कत्ल करवा दूंगा। दानियाल पैदा होए तो लोगां नै उन्हें पकड़ कर शेरां के कछार में फेंक दिया। शेर और शेरनी रात उसके साथ प्यार करदे और उसनै चाटदे रहंदे और उस तै कुछ भी नुकसान नहीं देंदे। उसकी माँ आई तो उसनै देख्या कि शेर और शेरनी उसनै चाटण ला रहे हैं। इस तरह अल्लाह ताला नै दानियाल अलैहिस्सलाम तै महफूज रख्या, हत्ता कि आप इस मर्तबे और मकाम पर पहुँचे जो अल्लाह ताला नै उनके लिए लोहे महफूज में लिख रखा था। अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु नै कहा, अबू मूसा रज़ी अल्लाह नै बयान करया कि उस बस्ती के उलमा नै कहा, अपनी अंगूठी पर अपना और दो शेरां का नक्श बणाया जो उसनै चाटण ला रहे थे। इसका मकसद था कि वो अल्लाह की नेमत नै भूल ना जावां जो अल्लाह नै उनके ऊपर करी है। इसकी सनद हसन है। अल्लाह ताला अपनी किताब मुबीन में इरशाद फरमावै, तर्जुमा, या उस शख्स की तरह जो एक बस्ती के धोरै तै गुजरा, जो अपनी छतां पर गिरी पड़ी थी। कह्या, इस बस्ती की बेआबादी के बाद अल्लाह किस तरह इसनै आबाद करेगा, या इस बस्ती के बासियां नै इनके मरण के बाद कुकर जिंदा करेगा? फिर अल्लाह ताला नै उन तै 100 साल मारे रखा, फिर उन तै जिंदा कर दिया। अल्लाह ताला नै कहा, थम कितनी देर ठहरे? उननै कहा, मैं एक दिन या दिन का कुछ हिस्सा ठहरा होऊंगा। फरमाया, बल्कि तू 100 साल ठहरा। फरमाया, तू अपने खाण पीण की सामान की तरफ देख, वो बदबूदार नहीं होया, और अपने गधे की तरफ देख, ताकि हम तन्नै लोगां के लिए निशानी बणावां, और हांडियां की तरफ देख, हम इन्हें किस तरह जोड़ां, फिर उन पर गोश्त चढ़ावां। फिर उसके लिए बात वाजे कर दी। तो फरमाया, जान ले, अल्लाह हर चीज़ पर कुदरत राखै। हशाम बिन कलबी रहमतुल्लाह अलैह कहा, मन्नै जो खबर मिली, इनके मुताबिक अल्लाह नै अरमिया की तरफ वही करी कि मैं बैतुल मुकद्दस आबाद करणा चाहूँ, लिहाजा ओड़ै जाकर रहण लाग जा। वो वाड़ै गए, देखा तो वो बिल्कुल वीरान हो गया था। उसनै अपने दिल में कहा, अल्लाह पाक नै तो मेरे तै हुक्म दिया था मैं इस जगह ठहर जाऊँ, और उसनै मेरे तै खबर दी है, वो अल्लाह इसनै आबाद करेगा। अल्लाह इसनै कद आबाद करेगा? इसके मुर्दा होने के बाद इसनै जिंदा कद करेगा? फिर वो अपने सर नीचे रख कर सो गए। इसके बाद उनकी गधी और खाण के सामान आली टोकरी भी थी, हत्ता के नींद की हालत में 70 साल बीत गए। बख्त नसर उसतै ऊपर आला बादशाह लेहरासब दोनों मर गए। उसकी हुकूमत 120 बरस रही। इसके बाद उसका बेटा बश्तासब बिन लेहरासब उसका जानशीन बना। बख्त नसर की मौत लेहरासब की ज़िंदगी में होगी। उसनै इतला मिली कि शाम के इलाके वीरान और बर्बाद हो गए। और सरजमीन फ़िलिस्तीन में दरिंदे बहुत ज़्यादा हो गए और ओड़ै कोई इंसान बाकी नहीं रहा। उन्नै सरजमीन बाबल में बनी इसराइल में ऐलान कर दिया कि जो शाम वापस जाणा चाहो वो चला जावा। उसने आले दाऊद अलैहिस्सलाम एक आदमी उन पर बादशाह मुकर्रर कर दिया, उसकी तामीर का हुक्म दे दिया और मस्जिद बनाण का कह दिया। वो वापस गए और बैतुल्ला की नई तामीर करी। बैतुल मुकद्दस की नई तामीर करी। इस दौरान अल्लाह ने इर्मिया तै बेदार कर दिया तो उन्नै देख्या कि किस तरह शहर बणा दिया और इमारत तामीर होगी। वो 100 साल सोए रहे, हालांकि उनका ख्याल था वो सिर्फ एक घड़ी तै ज़्यादा नहीं सोए। लेकिन जब शहर की आबादी और रौनक की तरफ देख्या तो पुकार उठे, मैं जाणूं कि अल्लाह हर चीज़ पर कुदरत रखै। हज़रत दानियाल अलैहिस्सलाम का वाक़या मुकम्मल होया। दोस्तों, अपने चैनल इस्लामिक नॉलेज इन हरियाणवी ना सब्सक्राइब कर लो, घंटी का बटन दबा लो, जिस तरह नई आण आली वीडियो का थमनै पता लागा। वीडियोज़ ना लाइक करो, दोस्तां के साथ शेयर करो और अपने भाई अली हसन मीर मलक ना इजाज़त दो। मिलेंगे इंशाल्लाह दूसरी वीडियो में। अल्लाह हाफिज़।